भुइयां 2, मुहूर्त शॉट। 2 हो गया तो इसको बढ़ा ले बनियान। भुइयां 2, जेकर डायरेक्टर हे अमलेश, एक्टर। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, मैं अभी हर राजधानी रायपुर के भाटागांव में और आप मन ला आज बहुत ही शानदार खबर देने वाला हूँ। जी हाँ संगवारी हो, गुइयां फिल्म आ रहिस हे, काफी ज्यादा सुपर डुपर हिट रहिस हे, आप मन जैसे कि जानत हव, और आप मन के मांग रहिस हे कि गुइयां 2 आना चाहिए, ऐसे करके। तो फाइनली जो है गुइयां 2 आने वाला है। और मैं देख सकत हव पहुंच चुके हूँ शूटिंग स्पॉट में। आज से जो है शूटिंग के मुहूर्त कार्यक्रम है, आज शूटिंग के पहला ये दिन है। और देखो किस प्रकार से माहौल है यहाँ पास है, उधर से देख सकत हो बड़े बड़े कैमरा लगत है और पूरा गुइयां 2 की टीम आए हुए है। देख सकत हो आप मन, चारों तरफ से पूरा तैयारी चलत है और पूरा जम्मो कलाकार, जितना भी कलाकार हैं, सब मुलाकात कराबो, आप मन से गोठ बात कराबो, तो आप मन हमारे साथ वीडियो में बने रहो। देख सकत हो संगवारी हो, आज जो तैयारी चलत है, आप मन ला पास से दिखात हव, इस तरह से कैमरा जो है तैयारी किए जाते हैं। तैयारी चलत है। देख सकत हव आप मन, गुइयां 2 टी शर्ट पहने हैं। और ये कुछ सारा चीजें सामान जो है हवे, ज्यादा तो जानकारी नहीं, कोन ला का बोलथे, बट आप मन ला दिखात हव अच्छे तरीके से। एन माही प्रोडक्शन के स्टिकर चिटके देख सकत हव। कैमरा कतका बड़े संगवारी हो देख सकत हव, और जिंदगी में पहली बार अतका बड़े कैमरा देखे हव। अरे बाप रे, देख सकत हव संगवारी हो, का का लाइट, कैमरा, एक्शन, एक्सट्रीम बोल सकते हैं, सब चीज की तैयारी चलत है। भैया मन तैयारी करत हव, देख सकत हव। ए संगवारी हो। हाँ, पप्पू चंद्राकर सर। क्या है, गुइयां 2 अब बड़ा हो गया, 2 हो गया। पहले गुइयां था तो 2 हो गया, तो इसको बढ़ा ले बनियान। बड़ा खुश नजर आत हवय, गुइयां 2 में दिखने वाला है। जी हाँ संगवारी हो, कोन कोन कलाकार मन हे, आप मन जल्दी से देखाओ, चिन्हाओ, कमेंट करता हो जल्दी से कमेंट बॉक्स में। बड़े से बड़े कलाकार मन हे संगवारी हो। मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनो हरि। रक्षाबंधम समर्पयामि। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनो हरि। दीनबंधु दानीन्द्र रक्षाबंधम माचल माचल। सिद्धि बुद्धि सहिताय गणपत्यादि देवता वृंद रक्षाबंधम समर्पयामि। गुरुर्ब्रह्मा विष्णु गुरुर्देव महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। दीनबंधु दानीन्द्र रक्षाबंधम माचल माचल। सिद्धि बुद्धि सहिताय गणपत्यादि देवता वृंदां नमः। रक्षाबंधम समर्पयामि। गुरुर्ब्रह्मा विष्णु गुरुर्देव महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। सिद्धि बुद्धि सहिताय गणपत्यादि देवता वृंदां नमः। भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनो हरि। दीनबंधु दानीन्द्र रक्षाबंधम माचल माचला। सिद्धि जाके बल से गिरिवर काँपे, जो दूत जा निकट न झाँके। अंजनी पुत्र महाबल धाई, संतन के प्रभु सदा सुहाई। देवी ला रघुनाथ पठाई, लंका जारि सिया सुत लाई। संकट कोटि समुझति ताई, जाके पवन सुत बान लाई। लंका जारि असुर संहार, किया राम जी के काज सवार। लखन सजीवन प्राण उबार, बैठ पाताल तोहि जब गावे, अहिरावण के भुजा उखार। बाएं जय माता। हाँ, हाँ, हाँ। नहीं, नहीं, बढ़िया। लइका मत आते हैं, वो चीज के लिए बनाए। गुइयां 2, जेकर डायरेक्टर हे अमलेश, एक्टर भी हे, डायरेक्टर, डीओपी, रजत भी हे। खाटी मिलन आने वाला हे, ये साहू जी भाई, और सब हमारे बीच आए हैं, हमारे माता जी है, हमारे नोनी है, ये सब साथ में है। और आप मन के, मतलब आज ये मुहूर्त कार्यक्रम ला संपन्न कराए, आज से मुहूर्त के शूटिंग चालू है। सबके सहयोग हमेशा ही आगे भी रहा है और हम सबके आशीर्वाद से गुइयां 1 ब्लॉकबस्टर जी से गुइयां ज्यादा ब्लॉकबस्टर, ये उम्मीद करते हैं। एक मिनट। Ready sir? Ready. एक मिनट, एक मिनट। रेडी। गुइयां 2, मुहूर्त शॉट। संगवारी हो, जतेक भी टीम हवय, उखर मन बर देख सकत हव, खाए पिए के भी व्यवस्था हे। ओखर बाद, खाए पिए के बाद जो है शूटिंग शुरू होही, ओखर बाद हम आप मन ला दिखाबो। तपतपी घाम म संगवारी हो, फाइनली शूट चालू हो चुके हे और शूट करत हवय हमर डीओपी रजत सिंह राजपूत सर जी ह। देख सकत हव आप मन, इस तरह से शूटिंग होथे। और संगवारी, और नया नया भी शूटिंग देखे ला आप मन ला मिलही अमलेश नागेश जी के। और बहुत से कलाकार मन, कौन कौन कलाकार भी होने वाला है, ये कुछ देर के बाद हमन आप मन बर वीडियो लेकर आबो। त अगर कहीं आप मन नया हो त हमर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू जी। और फिर संगवारी हो, मिलता हूँ मैं आप मन के साथ नए वीडियो मा। का बोले हव, सब्सक्राइब करे ला झन भुलाहू, नया वीडियो आवत हे।